सबो संगवारी मन ला सादर जय सतनाम। स्वागत हे आप मन के अपन चैनल उमा छत्तीसगढ़िया म। त आप मन देख सकत हव, अभी हमन आए हवन पेंड्री तालाब म, हमर तीसरा बार हवय। अउ ये तालाब में देख सकत हव, कतना भीड़ हवय संगवारी हो। अउ यहाँ हर प्रकार के समस्या के समाधान होथे, हर प्रकार के बीमारी दूर होथे संगवारी हो। मोला भी हल्का फुल्का कुछ लगत रहिस हे, हाथ पैर दर्द होवत, सब ठीक होगे संगवारी हो। आप मन देख सकत हव, कतना भीड़ हवय तालाब में। ये तालाब के बहुत महिमा हवय संगवारी हो। यहाँ साक्षात बाबा अमर दास के प्रमाण हवय संगवारी हो। त आप मन भी आओ, आओ, स्नान करो। चलो, हमन भी स्नान करो। देख सकत हो, बहुत भीड़ हवय संगवारी हो। अभी तो भीड़ कम हो गए हवय, अभी करीब 2 बजे हवय, ओकर बाद हमन पहुँचे हन। सबेरे के टाइम यहाँ लाखों के संख्या में भीड़ रहिथे। आप मन भी देख सकत हो यहाँ। सादर जय सतनाम। हमर चैनल लाइक और सब्सक्राइब करे बर झन भुलाओ संगवारी। बाबूलाल कहाँ से? बाबूलाल खिलाड़ी खमरिया से आपके पूरे परिवार के लिए 50 रुपया। आप जानना चाहते हो, सादर सादर जय सतनाम, जय सतनाम, सादर प्रणाम। सब सादर प्रणाम आपके लिए हमारी करती है। सचिन पांडे, तीसरा नंबर साउंड सर्विस के पास मिले, मुन्ना जांगड़े, रविंद्र पांडे, दोनों आपका इंतजार कर रहे हैं। तीसरा नंबर पर जीते मिले। हमारे सत सागर समिति में जितने भी श्रद्धालु लोग आए हैं, सभी को सत सागर समिति की ओर से आपके पूरे परिवार मिलकर 11 रुपये का दान आप दान करने को सादर सादर जय सतनाम, सादर सतनाम।